राम राम है बेटा, राम राम। मैं थाने उमास की कहानी कहूँ, उमास की कहानी सुन लीज्यो थे। तो एक राजा हो, बींगी रानी उमास का व्रत करे करती। तो बा आई उमास चूकती कोनी, आपका उमास का व्रत करती। बण बहुत ही उमास कर लींदी। तो बिने दुख को ठा कोनी हो के भी के दुख है, पीर सासरे में कोई दुख कोनी लाग्यो बी रानी के। क्यों बा उमास का व्रत करती, बिंगो पाप झड़ जातो, बिने कोई दुख कोनी लाग्यो। तो एक साहूकारनी सेठानी सामने, बिंगो और बिंगो मेल जोड़ तकड़ो। तो बांगी आपसरी में गुड होती रानी गी, साहूकारनी गी, बिंगो बेटो समाइज गयो एक दिन। बेटो समाइज गयो जो बा बापड़ी किलकियां मार मार के रोवे। के राजा साहब, कहा के आपणी नगरी में के हो रियो है? किलकियां मार मार लुगाई रोवे, बा क्यां मी रोवे? के रानी, बा तेरी बेलणी नी, बिंगो बेटो समाइज गयो के बापड़ी साहूकारनी गो, जो बा रोवे के। के तो बेटो समाइज गयो तो समाइज गयो, रोवे क्यां मी है? के तो बेटो मरे न दुख तो माँ ने आवे ही, तेरो बेटो मरे तने दुख शोक आवे, सो ही बिने आवे, जद रोवे बापड़ी के। के बेटो मरे दुख आवे के? के हाँ, तू मार के देख तेरे बेटे ने किसोक दुख आवे। बा तो चढ़ी ऊंची महल के ऊपर जाके के बेटा उरे ने आ के तू। ऊंचो गढ़ के कांगरे पर बैठा दियो, के अठे बैठ जा बेटा। बण आपकी लारियों दियो धक्को, धक्को दियो तो मावस माता तो रुई को ढेर मार दियो लारले पासे, अर बो छोरो जाके रुई के ढेर पर पड़ गयो, अर उड़तो रुड़तो नीचे आ गयो। तो बिंगे क्यां मी लागणी, बिंगे फूल की छड़ी को लागी। के राजा साहब, के हाँ, के मैं तो मेरो बेटो मारी के मने दुख तो कोनी आयो। के कठे तेरो बेटो? के मैं तो गढ़ गे कांगरे पर नीचे गेर दियो। तो चाल्या बगे, चाल्या बगे, लारे राजा रानी जावा जना आपगे बो बेटो तो सामे ही भाज्यो आवे। के रे बेटा, तू मरियो कोनी, मैं तने मारण खातर गेरियो। के माँ, नीचे रुई को ढेर लाग रियो, मैं तो बी फैल पर जाके बैठ गयो के मैं क्यां मरो के, वो तो घरे आ गयो। के रानी, तेरो बेटो मरियो कोनी, तने दुख कोनी लाग्यो के, अर मैं मर ज्यूं नी जद तने दुख लागसी। के राजा कुकर मरेगो? के मैं चार मल्ल बुलाऊंगा अर बांगे सागे जिंग छेड़ूंगा के बे चार होसी, मैं एक होसी, बे मने तोड़ मरोड़ के मार देगा, जद तेरो पेट बळेगो, जद तू रोएगी के। के राजा सा, मने दुख लागे ही कोनी, मने रो जावे ही कोनी। के चंगा, वो तो राजा तो बुला लिया चार मल्ल, चार मल्ल बुला लिया, बा जिंग छेड़ लियो, जिंग छेड़ लियो जद आपगे बे तो लड़्या लड़्या बे चारूं मल्ल हार गया, राजा जीत के घरे आ गयो। के राजा साहब, थे मरिया कोनी? के मैं तो रानी कोनी मरियो, कठा के तेरे में जादू है जको के मैं तो चारां ने हरा गयो के। तो के रानी, इयां तो कोनी मरियो मैं, अर अब चालांगा आपां नदी पर नहाणे के। जको मैं डूंगी मारूंगा छाल गुच्ची, डूंगा पानी मारूंगा, बठे मर जीस्यूं, बठे तने दुख आसी जद तू रोएगी के। के कोई बात नहीं राजा साहब, चालो नहाई आवो के। चाल पड़्या, चाल पड़्या तो बियाबान में जागे, अर एक आपके शिव महाराज पार्वती दोनों आवे, के राजा रानी आवे, राजा डूबण खातर आवे, राजा डूबे कोनी। तो आपां भेष आपणो छोड़ांगा और भेष धारांगा के। के चंगा भाई, तो अच्छी आपके बठे ठंडी आवे पौन, अर सोहणा दरखत, अर बठे बैठ गया। बकरो और बकरी बन गया, शिव महाराज पार्वती अर चरता फिरे। के राजा साहब, रानी, कहा के आपां अठे बैठ जावां, ठंडी हवा आवे, मैं नदी पर पानी लियाऊं, फेर आपां रसोई पानी कर ल्यांगा, फेर चालांगा छेकड़ कोई खाणे में आज के मैं तो डूब के मरनो ही है। जको कहे तू अठे बैठ जा के चंगा। बकरी कहे राजा ने के महाराज, कहा के के बात है के राजा डूबण ने जावे, रानी के कोई आराम, अन्य तो कोई शादी गमी कोनी भी मेरो राजा मर जाएगो। के इंगे शादी गमी कोनी वे। के क्यों? के इंगे उमावस करेड़ी है, अर बे उमावस इंगे नी जके आगे आगे फिरे, इन्ने कोई चीज को दुख कोनी है, कोई प्रकार को दुख कोनी है इन्ने। राजा कित्ते डूंगा नदी में छाल मार जियो, राजा मरे कोनी, राजा पूठो ही आसी के। के महाराज, आ के बात है? के देवी, आ ही बात है, इंगे उमावस बहुत करेड़ी है, इन्ने दुख कोनी लागे के। के है राजा डूब जाएगो तो कोनी डूबे, राजा जीवतो ही निकल जासी। तीन गुच्ची मारेगो, तीसरे में जीवतो ही आसी राजा तो। तो बा इयां देखे के भी थारी बोली तो है मर्दां सी, थे हो कुण भाई? थे आपसरी में बात करी है म्हारी, आवाज थारी मर्द लुगाई की सी आवे। आ महाराज कहे, तू रानी कहे, के बात है? के भाई म्हे हां शिव महाराज पार्वती, थे भेष कुकर धार्यो? के भेष धार्यो थाने समझाण खातर। तो बे तो शिव महाराज पार्वती बण गया, अर बण गया के तेरो राजा कोनी मरे, अर जीवतो ही आसी। तो आ शिक्षा तेरी ढाबण ने दे दे, जकी तेरी बात सांभ लिए, बा दुखियार ने रोए, अर बा ही बेटे की माँ बण जेसी। अर म्हे थाने इतो कहण आया। तो बे तो आपगे रवाना हो गया शिव महाराज पार्वती, तो राजा पाणी ले गया, आ गयो। के ले राणियां, रसोई पाणी कर ल्यां, अर फेर आपां चालां नदी में नहाण खातर। के हां राजा चाल, मने तो कोनी डर लागे तेरे मरने। उठ गया, उठ गया जाके नदी पर, राजा तो मारी डूंगी छाल। तो बा आपगी उमावस माता ने सिंवरे, हे उमावस माता, मने कोई प्रकार को दुख ना होणो चाहिए, मेरो पति जीवतो ही आ जाए। तीन बरियां डुबकी मारी, तीनों बरियां जीवतो ही आ गयो। के ले राणी, तन्ने तो दुख होवे ही कोनी, अर मैं कोनी मरूं, अब तू नहा ले अर आपां चालां। तो नहा धो के घरे आ गया। घरे आ गया जणा आगे बा कहे, राणी, अब तू इयां करे, बिन सेठाणी ने धीरज बंधा गया, तेरी है उमावस करेड़ी, तने कण बतायो? के शिव महाराज पार्वती आ, बकरी बकरो बण के आया, थे पाणी ल्यान उठ गया। अर बे बकरी बकरो बण के चरा। जद बा आ बात करी के राणी आपके बेटे ने महल परियां गेरियो, कोनी मरियो, राजा मल्लां सागे घुलियो, कोनी मरियो, राजा नदी में डूबण आए, राजा मरे कोनी, राणी की उमावस करेड़ी है बोली। बे उमावस राणी ने त्यारी बगे। तो कहे राजा मरे कोनी, राणी ने दुख कदी कोनी है, कोई प्रकार को दुख कोनी हुवे के। तो कहे राणी, आपणे चालां घरे, राणी आलो गुमान ना करां, आपणे सेठाणी ने कह जाके बापड़ी ने। आई, आगे के नहाया, के बाई तने एक बात कहूँ सेठाणी, नाराज ना हुई। के हां बाई कह दे, तू सुखी है, मैं दुखी हूँ। के बाई है तो दुखी, पण तू उमावस कर, घणी ना तो 21 उमावस कर दे तू। 21 उमावस कर देसी नी, तेरो बेटो पूठो आ जी, बो बेटो तेरे सरजीवन रेसी, तने उमावस माता ठूठेगी, तेरो बेटो अमर ही रेसी के। तो गेहूं लाग जाई तो कणकूं, तो पांच उमावस करे जना तू जित्ती तेरी सरधा बित्ती कणक दे दे, तो कणक बरगा ही कपड़ो दे दे पंडतां ने, बो सागे सागे तेरो धापन हो जी। पांच उमावस तू करे, जद तू मूंग दे दे, तो मूंगा बरगो ही कपड़ो दे दे, तेरी सरधा बित्तो ही कपड़ो, सरधा बित्ता ही मूंग, बो तू दान कर दे। अर पांच उमावस करे तू चिणा गो कर दे, तो चिणा बिसो ही कपड़ो दे दे, अर तेरी सरधा बित्ता ही चिणा अर कपड़ो दे दे, तू बो दान हो जी। तो फेर तू उमावस करे, पांच उमावस और करे, जद तू मक्के की करी, तो मक्को जित्तो मक्को है नी, बिसो ही कपड़ो दे दे, बिसो ही तू पंडत ने दान कर दे के जित्तो पुगे। 21वीं उमावस को तू चावलां को दान करी, चावल बनाई, पंडत जिमाई, कन्या जिमाई, बो तेरो उमावस को धापन हो जी, अर तने बिंगो उमावस को पुण्य त्यार सी, तने कोई प्रकार को दुख कोनी होएगा। तो उमावस माता को ओ पालन है के। तो सेठाणी तो लागी बापड़ी, सेठ सेठाणी दोनों ही लाग गया करने के ले भाई, आपणो पुत्र पूठो आ जा, आपां निपुत्रा करां नी, तो आपां अमावस कर दियां, दोनों ही कर दियां। तो राजा ही करे, राणी ही करे, सेठ सेठाणी सारा ही आपगे अमावस को व्रत करे। तो करता करता अर बिंगे तो पुत्र प्राप्त हो गयो। पुत्र हो गयो जब तो राजी हो गया, के ले भाई एकर तो दुख आयो, पण ए मरने गया तो आपणो ही पुत्र पूठो आ गयो। तो उमावस माता ठूठ गई, तो बी सेठ गे बापड़े गे पुत्र पूठो आ गयो। तो आ भाई उमावस की कथा है बेटा, अर सुण लीजो, थाने अच्छी लागे तो मेरी कथा लाइक करियो, अर बटन दबा के थे मेरे सागे जुड़ जाइयो। राम ही राम।